रब अॼु को साईं मोहम्मद रमज़ान मुग़ल साईं जो ख़ैर अॼु साईं जन मौला गाज़ी अब्बास अलमदार जे निस्बत सां घर में लख सलवात पढ़ाया। अॼु को साईं मोहम्मद रमज़ान मुग़ल साईं जो ख़ैर साईं जी अॼु की ग़ुलामी ख़ैर पंहिंजी बारगाह में उहुद जबल जेॾो लिखण क़बूल फरमा। मौला हिन शबान जे सॼे भलारे महीने जो वास्तो थिए जन जन पाक हस्तिन जी आमद आ उन्हनि सभिनी पाक हस्तिन जो वास्तो थिए मोहम्मद रमज़ान साईं खे सेहत ॾे सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा। मुग़ल साईं जे रोज़गारनि में इज़त में बरकतूं अता फरमा। साईं जे पुटनि खे मोहम्मद रमज़ान साईं जे न्याणियुनि खे साईं जे सभिनी घर वारनि खे क़यामत ताईं आबाद फरमा। अल्लाह घर ऐं घर वारा तुंहिंजे हिफ़्ज़ व अमान में आहिनि हिननि जा क़यामत ताईं सॼण साम्हूं कजां ऐं हिन जे दुश्मननि खे निस्तो नाबूद फरमा। मोहम्मद रमज़ान जे जेके बि दिलनि में जाइज़ तमन्नाऊं आहिनि उहे पूरियूं फरमा। गुलाम मोहम्मद सियाल साईं जा असांजे जमात जे निगरान साईं अरबाब अली मेतलो साईं जा बेड़ा पार फरमा। इरशाद अली राणा राजपूत साईं खे रोज़ी में गईबी ज़ाहिरी गंज अता फरमा। साईं मदा हुसैन मकरानी साईं खे रोज़गारी में गईबी ज़ाहिरी गंज अता फरमा। मौला अॼु जेके बि दुआ में शरीक आहियूं अॼु असां सभिनी जो बेड़ो तार वाजिद अली राव जे साईं खे गंज अता फरमा। साईं एहसानुल्लाह मेमण साईं खे रोज़गारी में गंज अता फरमा। ओ मौला जन ते बि गुरबतूं आहिनि उन्हनि जूं ग़रीबतूं इमाम सजाद जो वास्तो थी ग़रीबतूं दूर फरमा। गुलज़ार अली फुलपोटो साईं जे घर बचनि खे आबाद फरमा। अल्लाह सॼी दुनिया में हर सुन्नी शिया मोमिन जे घर में लख सलवातूं पढ़ियूं वञनि या दुआ क़बूल फरमा। आका जी